नव नव भक्ति संगीतक आनंद लेबक लेल हमर यूट्यूब चैनल मैथिली भक्ति संगीत के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू आहे घंटी के निशान के जरूर दबाओ। सोनरा दुकानमा सो गहनाया न लीजई है हराइए गेलई है हमको ना के पूजब है सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई है हराइए गेलई है हमको ना के पूजब है सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई है। कुम्हारा दुकानमा से कलसा न लियई से हो कलसा टूट गे कुम्हारा दुकानमा से कलसा न लियई से हो कलसा टूट गे लगे और देखियो कहे जदी कते के भाव में ललकुट मक मम्मी के इतना सब मम्मी के चुनुमुन मक मम्मी के सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई के हेराइए गेलई के हेराइए गेलई के सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई के। जय हो गोमरा दुकानमा से डलिया मंगलियई से हो डलिया छूट गे गोमरा दुकानमा से डलिया मंगलो से हो डलिया छूट गे लगे बिंदास मम्मी के हमको ना पूजब गे चुनमुनिया के मम्मी के सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई के हेराइए गेलई गे हेराइए गेलई गे सोनरा दुकानमा से गहनाया न लीजई के। मलिया दुकानमा से मालाया न लियई से हो माला छूट गेल गे हलवाइया दुकान से लड्डू मंगेलो से हो लड्डू फूट गेल गे हमको ना